3 जनवरी 2022 को उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन की ओर से मरांग गोम के जयपाल सिंह मुंडा का 119वां जन्म जयंती बीरपाड़ा क्षेत्र में मनाया गया, जिसमें मदारीहाट प्रखंड के समाज सेवियों को आमंत्रित किया गया था। आदिवासी समाज के अगुआ पीटर मेंज, भगवान दास मुंडा, परिमल लुगुन, जेरोम लाकड़ा, रॉबिन्सन कुजूर, बिरजेनियस बेग के साथ साथ शिखा मिंज, जो कि पिछले दिनों थालजोड़ा से सिलीगुड़ी तक चाय श्रमिकों के जमीन के अधिकार के लिए पद यात्रा कर पहुंची थी, विशेष तौर पर इस कार्यक्रम में उपस्थित थी। यह कार्यक्रम उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन के सभापति कृष्ण खड़िया, साधारण संपादक शशि सुनवार और सलाहकार डॉक्टर जय प्रफुल्ल लाकड़ा की अगुवाई में आयोजित किया गया था। आज उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर द्वारा वीर बिरसा मुंडा बस स्टैंड बीरपाड़ा में 119वां जन्म जयंती मरांग गोम के जयपाल सिंह मुंडा कर मनाल गेलक। और आज कर दिन में हमनी मन विशेषकर मदारीहाट ब्लॉक और आसपास कर बहुत सारा सामाजिक अगुआ मन आए रहलाएँ और इस कार्यक्रम में भाग लेलाएँ और कल्चर प्रोग्राम होलक और बहुत अच्छा और धूमधाम से ये कार्यक्रम के हमनी मनाली। रौरे का नाम? मोर नाम डॉक्टर जयप्रफुल्ल लकड़ा और मैं उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन का एडवाइजर हूँ। आज मारांग गोम के जयपाल सिंह मुंडा जी के जन्म जयंती रहे, 119वां जन्म जयंती से के आज हमें वीर बिरसा मुंडा बस स्टैंड के यहाँ मनाल गलक उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन की ओर से, जेके में मदारीहाट ब्लॉक के जितना भी अगुआ मन आए से मन के बोलाल जाए रहे और उ मन के जा विचार है, उ मन के जा जयपाल सिंह मुंडा के जा इतिहास है, उ मन के जो योगदान है से के उ मन विस्तार रूप से बता लाई। और जितना भी आज समाज जो अगुआ मन आए रहे, उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन के जितना भी अगुआ मन से मने अपन वक्तृता मन दिलाइन और ये भी कहलन कि जयपाल सिंह मुंडा के जो कार्य मन रहे, उनका काम मन रहे से कि हमेशा के हमेशा के लिए उनके याद करे चाहिए। रौरे का नाम? मोर नाम कृष्ण खड़िया, उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन के अध्यक्ष।